काई लाई छो तम? हा? साडी धोळी। वा रे वा। तमेन मालम छे टोपी धोळ लाय छो कोण? वा। वाया लगाव जो मार। हा। वा रे वा। मन ऊपरे बोलरी तो कोण पसंद छेनी। आहा। हेटेर कंपाउंडर पसंद छे। वा। छेनी वो पसंद। आहा। ऊपरेर काई कामी छेनी, हेटेर मस्त छे। हा। दुसरी एक गी। वो एक मस्त गाना बोलगी छे। गाना का बोलो तम गणेश महाराज हुन्या? साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। वा। अब हानू छेनी। तू मेरी, मैं तेरा, दुनिया से क्या लेना। दुनियाती काई गरज छेनी। एक दिन भी ऐसा ना गया, मैंने तुझे याद ना किया। मस्त रो नी। हा, मस्त रो। काई भजन बोल रे जो तम। अरे भजनेर मुद्दो। हा, भजनेर पॉइंट काई के मेलो छ? वो छोड़ो। हा। वो तीन। हा। ये दिवागरी कर, ये दिवागरी। हा। कचू, न्यान्या कच। कचू। ए न्यान्या, तोन मालम छेनी आज गणी आये जो कोण? हा? मस्त रो नी। वो दोई बाता बाती पड रे साळे। हानू भजन भजन काई? हा? अरे करन देख आपल्याला। वा रे वा। देख तो खरी, हंगी से हंगी। भजन केला गो, हानू छेनी भजन। हा। भजनार मुद्दे ध्यान रहता। हा, छोड रे। काई काई केला गेला रो, मालम छे? हा, हा। छेनी। हा, हा। आशा ऐसे माए, लोभ ऐसे बाप, मारना से बाप होत मुझे गलत। फुली मारो। मग क्यों जाऊ? हा, हा, फुली मारो। मन मरे माया मरे मर मर गए शरीर, आशा तृष्णा कभी ना मरे कह गए दास कबीर। केवढी? हा? तिसर विषय। हा। सावित्राबाई के लागी, रामेर सीता भेन गलत, रामेर सीता फुफी। वा रे वा, ए सुकी। कत बेटी ती तू चुकी? हा? भेन किची काय तू? दशरथ राजार भेन छ सीता। हा। रामेर फुफी छ। वा, वा। हमार अभय महाराज एक बात खास केला को मानी अभय महाराज। वा। पण वर प्रश्नेर उत्तर दिजो तम। हा। याडी किदी तीन, बेटी किदी चार, तेरो करो विचार। वा। राय मानी बाबू, मानी तो ना। हा। मान, मान वाला। मानी खास सोरा केणो। वा। ए, के लागो? हा। तार विषय माऊन छोडून मग प्रश्न उत्तर टेन्शन मत ल तू। आहा। एंदूर कंती लाज। हा। सोपाच काई? हा। वा रे वा। पाकिस्तान। वा रे वा। अरे! हा। मैं बीबी बच्चों के लिए सर झुकाता हूँ, हाँ। तो सकीना के लिए सर काटता हूँ। क्या? हापसी काई वकडू चाहिए, तम हापसी वकडू छू म्हणजे आज वकडू चाहिए। वर मस्ता वकडू चाहिए, हापसी वकडू छू म्हणजे वकडू छू। वा, महाराज, उ केरी नी सकीना उपडच काई केला गो? केने? दोन केरी उ। हा। सकीना उपडच काई केला? सकीना उपडच काई? ए, उपड हानू छेनी संगू। काई? हा, हा। उ तांडरो हापसीच वकडेन कोण चमको तो तोन काई वटान चमके वाळाच? हापसी वकडेन कोण चमको तो येन काई चमके? तीन जणी रा, तीन जणी रा, तीन जणी रे, तीन जणी रा, एक जणी तारा। भजने मुदो, तीन जणी एक करा छोरा। दुसरे रे करी जरा मोरा। बोल भाई बोला। भारी बणी जा। तीन जणी जे, तीन जणी एक जणी जा। पिरू। हा। तीन जणी एक करा छोरा। वा, वा, वा। दुसरे रा करी जरा लोरा। हा, हा। भारी बणी जा। तीन जणी रो एक लोकन्या धणी छाया। ले जाऊ छू म्हणजे ले जाऊ छू, तम काई किंमत केरे छो? हा, तमेन काय वाटरो छ? सायत्रा केरी ती नी? हा, गण्या धणी वेई नी। काई बोल गगन, बाईरी इज्जत करणू। हा, खर वात छ। हा। वात खर छ वर। नानक्याती मोटो करेवाळ बाई। हा, नानक्याती मोटो करेवाळ बाई। संडास जर करेन धोयवाळ। बाई। बाटी करेवाळ। बाई। चुलो कन बेसेवाळ। बाई। ठाम घसेवाळ। बाई। कुट खायवाळ। बाई। वा, वरच वात करच। ए नानी, तमेन कोनी केरो, तू मत रिस करे याडी। हा, तमेन कोनी केरो, वंदून केरोस। वंदून केरो छे। हा, हा। तमेन कोनी केरो। वा, वा। मग तमेन कसेन को याडी? हा। फिरो। हा। तारा पांगडी आयो, पांगडी आयो। म्हणजे आप वो से रेगेन मज रेगोच काय आप? आप से वेगेन मज रेगोच काय तार? तार बाप आंगडी आयो, तू आंगडी आयो। मार बाप आयो आंगाड्या। काई? मार बाप आयो। तारा बेन बाप छ छेनी? छेनी काई, बगर बापेर छ काई? बाप छ। कतरा बाप छ? अरे तारी, कतरा बाप म्हणजे? एकच बाप। केरो छ? ओर बापेरो छ ऊ। ओर बाप केरो? हा? ओर बाप ओर बापेरो। ओर बाप केरो? ओर बापेर बापेरो। ओर बाप केरो? ओर बापेर बापेर बापेरो। ओर बाप केरो? ओर याडीर धणीर धणीर धणीरो। अतरा कुण छ महाराज विचारेन? फक्त मालम छ दादा दादी। येर ऊपर मालम छेनी हमेन। पण तू आंगडी आयो तारा? मार बाप आयो आंगड्या। गलत। गलत तो झोप जोडी। गलत छ तो। हमेन मालम छेनी। काई? मारा बाप आयो आंगड्या। गलत। हा। म आयो तू पेलो। तू? पच मारा। पच तार बाप। पच मारी याडी। पच तारी याडी। पच मार भेन। पच तार भाई। पच तार भाई। ये तीन बाई कसे नाही? ये मारो वास्ता आई। अतरा सुंदर दिकारोस तू। जग्याम सुमाटे तो एकच माटी। हा, गणेश महाराज, तू खूप सुंदर छे। तोन देखनच फिदा वेगी वो। तार सारू झुर्री जो। का केरो तू? ध्याने वात रे तो, एक शब्द ध्याने वात रे तो। हा। कोई केरी? छेई। कोई केरी? छेनी, छेनी। तमेन काय वाटलं गणेश महाराज महाराजच छ करन? हट। अरे डॉक्टर छू म, डॉक्टर। वा, वा। हा रे, डॉक्टर छ। हास्यर वात कोनी। हा। वा, हासेर मत। डॉक्टर छ खरो। बेनोई डॉक्टर छू म। हा। पण म्हणत ना बाबू, काई करू रे? हा। पण येंदोर येर सरीक, ये आम्हाला रे दिये येंदोर सरीक मार दोस्तर छे। हा, ये तार दोस्तर ये। आम्हाला रे बाबा मस्त रे। हा। येंदोर सरीक रे। हा, हा। काय? हा। पण एकदा नी ओर ससुरो बेमार पडगो। हा। हेटी जे बेटी ती नी? हा। ओर ससुरो बेमार पडगो। पडगो। मारकन लाई। लाई। ओर वागडार मार दोस्तानो। हा। मन काई कजू? हा, गणेश महाराज। सुई लेलदी। हा। सलाईन दे दिनो। वा रे वा। अन पिसा मांगो। मला पिसा दे नी सांगू। हा। पिसाची काई केला? वा। काय नालायक शिरा केला तू? हा। ओर बाप काई? हा, तार बाप काई? ओर बाप काई? तार बाप काई? हा, लिदो कोनी? लिदो कोनी, रुपया कोनी लिदो। 7-8 दने। हा, ओर सासू बीमार पडगी। सासू बीमार पडगी। वा रे वा, लाई दवाखाने मु। सुई दे दिनो। हा, सलाईन दे दिनो। पिसा मांगो। उजी गाळी दिनी। हा, काय हलकट सिरे केला तू? मन हलकट केला काय? डॉक्टर। आवली। तम दोई एक जाग खादे के लागो। एक जाग रीदे। हा, एक जाग शाळा शिके। ओर याडी काई? अन तार याडी काई? 7-8 दने हीच बीमार पडगी। उन सकीना बीमार पडगी। लाय सकीनान। सुई दे दिनो। वा रे वा, सलाईन दे दिनो। सलाईन दे दिनो। हा। वा, वा। पिसा खन खन मोजन दे री। वा रे वा, 2500 दिनो मोजन। लिदो कोनी पडतो। संगीता। हा। तार ससरे लाई जना काई केला? हा। तार बाप काई? अन ओर बाप काई? लारे जना काई केला? हा, तार याडी काई? अन ओर याडी काई? आज का कोण के रोज टांडरी काई, मर टांडरी। कशेर किये महाराज, मरेन किये काई? याडी बाप किये दे, पण टांडरी किये नी। कोई किये नी। हा। उ काई केले की लव भेनोई, भेनोई का कच? का कच, वा, वा, वा। पूछू तमेन। हा, तो भेनोई का कच? का कच? हा, तार याडी तार नाम भेनोईच पाडीच। अरे विचार करो। हा। बाप के तुझे बा। वा। बुडे डोकरान। बा के दीच। बराबर छ। हा। याडी के तुझ म। वा। ए, याडी। हा। याडी। बापही मळगो। याडी मळगी। टांडरी ज्ञान जमच जगे जमेनी, जमेनी। पाकती फुटोस तर हाकालत महाराज। हा। काय पागल छे ई बाई। वा, वा, ई बाई छे। ई बाई छे। काई छे? चालू हिशोब हमारो। ए बीरू, वा, वा। वतरा तीच कोनी। काई रे? संत काई केरेच? काई? ये बाई गाळ रा मोकाटी। ए रातावे माझा एका मांडेरा। ए बाई गाळ रा मोकाटी रे, ए रातावे माझा एका मांडेरा। ए हिरा। ए बाई गाळ रा मोकाटी रे, ए रातावे माझा एका मोकाटी रे, ए रातावे माझा एका मांडेरा। ये बाई घाण रा मोकाटी रा। एंदूर ताबे माझा एका मांडीरा। एंदून कोनी केरो बे, तो मन मारे मिल जाय। हा। हा, एंदून कोनी केरो। वा। मन विचारते जा आपण। हा। हानू का केरो जी महाराज एंदून? वा, वा। हा, एंदून की देनो तरी तम काई करले वाळा छो? हा। वा। मार घर दसराव। वा। आपका। तार घर दसराव। मार घर दसराव। हा, पण तम तीन साडभाऊ छो। तीन साडभाऊ छो। हा। सेती मोटो म छू। वा रे वा। हा। दी साळी छ मन। हा। दी साळी छ। हा। दी साळी पिरो। हा, तिसरीन का कोनी केरो? तिसरीन का कोनी केरो तू? चार छ, बरोबर, एक मासी याडी छ। म भूल गो तो। हा, उच केरो, तिसरीन का छोड रो तू? तीन साळी म्हणा। हा। तीन साळी। वा। दसरा आवगी। आवगी। चार दन मस्त दसरा, मस्त, मस्त खराब परायो। वा रे वा। धो धान ताणी पाणी मेल दिनो। वा रे वा। परभाती घस नाक्या मको भांडा। रे दो। आणि नेमका सुतो। हा। 10 वाजता केला की म्हणे 10 वाजता। हा, तिन्ही साळी की। तिन्ही साळी। भेनोई। हा। गण्या भेनोई। उठणी। ए, गण्या भेनोई। उठणी। उठणी, हमें डबा भर देनी। भेनोई, डबा भर देनी। आमा उंगलो निंदारी दी भेनोई, खर वात कूचू। उंगलो उंगलो उठो। मन काय भोगोला मारी भर दिनो वाटलं का दिनो? हा। अब यंदून काय मालम? हा। अब जीवन मोटली दी हात पाणी। वा रे वा। इवन तो भजनेर गणत भुला करू। एकेमेकेन केला कोनी। हा। दुसरली दी। दुसरली दी। हा। बाप मरगी रे केला। पण हे तिसरीन तो के देणू, दुसरीन, तिसरीन के देणू? हा, पाणी लमत करन। ई गचप बेसगी। याडी मरगी है। पाऊल पाऊल निकाळो ढोल। पाऊल पाऊल निकाळो ढोल। याडी बापेरी आशा छोड रे ढोल। याडी बापेरी आशा छोड रे। भाई भेनेरी आशा छोड रे ढोल। भाई भेनेरी आशा छोड रे। पाऊल पाऊल निकाळो ढोल। पाऊल पाऊल निकाळो ढोल। भाई भेनेरी आशा छोड रे ढोल। भाई भेनेरी आशा छोड रे। सातच फेरा फरू छू। तिन्ही सोबत 21 फेरा, सात त्रिक 31। 21 रे। 21। 31। 21। तिन्ही सोबत सात त्रिक 21 फेरा फर्यू तो जायू, नाही फाशी खाले आतच मर जायू। बापरे। काय आपत घालीच काय तांडेवाळ्या? बराबर। 21। 21 फेरा। 21। फेरीची। भजनेर मुदो डबल लान केदू तमना। हा। 36 जावरा, 36 परती 52, 52 परती 70। 70। मामा। 70। 70। 70। 70। 70। अब ये फेरी मस्त सदर। म्हणजे काय हो? तार काहीच खरो छेनी, तारा पासवाडी तोडच पण। तू बचे छेनी बेटा। बकम वेगी तारा ती। वाग्या डिलेप कुत्री आवच। कुत्री? कुत्री आहे नी? शेलडी जगच वो। काई? शेलडी। नलडी दाबली मुली। मस्त। हा। मस्त रे। मस्तच छू बापू रे। गणेश महाराज कच। हा। मस्त रकाडो। रकाडो। हा। असो धिंगाणो करियो? हा। ए हे। वा, वा। हा। ए बीरो। हा बा। मामा, हा। 7 1। 7। 7 1। 7 1 7। 7 दोनी। 14। 7 त्रिक। 21। 7 चौक। 28। 7 पाचा। 35। 7 सका। 42। 7 7। 49। 7 8। 56। 7 9। 63। 7 10। 70। 70 जान जाणो। वा। हा। वा। वती जमत काई? आहा। दोघे बहिणी सवत्या झाल्या, घर भावाच्या निघाल्या. दोघे बहिणी तिसरी लेका, तिघी मिळून बद्धा रेखा. तिच्या पोटी कन्या झाली, ते देशावर गेली कला. भजन बोलवो तू तीन जणी, तिन्ही जणी. एकच धणी, कोई बी गण्या धणी, दुसर कोनी। केनी जय दुनी, समजो। हा, हिसो भेळा कर रे, कसो भेळे। स्पेशल ओरोज हक्क। वा। मन केरी दिनी हो? हा। भोजाई केनी के दिनी करन। हा, हा। हा, तरी सुमट वैन भोजाई कुकन के दिनी। ई बाईरा गळा मोकाटे। तम काई केरो छो, एवढी लोक हुशार छेनी। हा, खूप हुशार छो। मत, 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 मत। हा, हा, हा। पुरे बीड जिल्हा हिंडगो छु। वा, वा। बकम कोण केरो? बकम झटका बेस गया हमें ना। लव बेनोई पुरो फरा नाको मन। हा। तमेन केनी कोनी मालम रे गणेश महाराज कसो छ करन ताणी। हाव नी। वन मालम रे कसो छ करन। हा। अरे पिरो। हा। मन केर हाईटेक न जाणू का नाही? हा। हा। हाईटेक कोण जाणू मन क्या करणार? हाईटेक कोण जाणू? वा रे वा। नानक्या माटी कनाई चरको रच, तमेन मालम छेनी? हा। वर रिस्क रच। हा, शिमला मरचा तिथे काय तम शिमला मरचा? उ जवाला? जवाला? उ काई करत? आवडा को? अरे, से मरचा देखो हानुरी हो। हा। हा। अन जवाला मरचा हानुरच। वा। ओर नाम चरको रच ना? हा। हांगणी लगा दे, हांगणी। हा, इचू छी कस तू। काई? इचू। अरे, इचू छु मा। हा। वो दुसरी बात का, गदाई केला की मला मग गदाई इचू, इचू, इचू। इचू काटेप कळाचा। हा। हेटेरीन काटो, उचेरीन काटो, पण तनको सारखोच रच। हा। गदा छु मा। वा। गदा छे करन, तू काई करू, मन क्या छु? गदा छु, पण गदा छु केरा? हा। अलमाने रो। येच वो कोडी पडे। गदी। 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 मन त्या कन रे मला गदी। अब मग गदा के वो गदी रे स्वामी। हाव नी, तार काई गलत छेनी महाराज। हा। पण वाया लगावजो। दुसर विषय के लाग्यो। हा। भजन मुदे। वा। जा रे बेटा जा, बाजार को जा। वा, वा। ना हलाली लाना, ना मुर्दा लाना, गोस के बगैर नहीं आना। वा। जा रे बेटा जा, जंगल में जा। हा। काई? हा, जा रे बेटा जा, जंगल में जा। जंगल में जा। हा। के देरो काय वर प्रश्न उत्तर? देऊ लागच वर प्रश्न उत्तर? हा। जो रे बेटा, जो रे। जोरे बेटा, जोरे। ए हटे नाही जोरा, जोरे बेटा, जोरे। ए लामदा रे हलाली, लामदा मरदा, लामदा रे। ए लामदा रे हलाली, लामदा मरदा। इंडा ला, इंडा। काई लायो? इंडा। इंडा। वा। लगाव को इंदूर झंडा। हा। फिरू? वा। काई लायो? इंडा। ओतरा तीच कोनी? हा। जोरे बेटा, जोरे, जंगले मा जोरा, जोरे बेटा, जोरे, जंगले मा जोरा। ए लामदा रे लीली, लामदा सुकी, लामदा। लामदा रे लीली, लामदा सुकी। ए छोरा। जोरा, जोरे बेटा, जोरे। ए लामदा रे लीली, लामदा सुकी, लामदा रे। ए लामदा रे लीली, लामदा सुकी। जे टाइमेन जंगलेम गो गुरु कच चेलान, ए बेटा, आ तार परीक्षा छ केला। अन परीक्षा आज छ, जारो केला जंगले माई, न नीली ला, न सुकी ला। पण लकडी बगर मत आकलागो। छणी, छणी, छणी। वा, वा, वा। महाराज। हा। छणी लायो। हा, हा। बराबर छ? हा, मुंडी झाला वाळ दिकारायचो म्हणतो। हा। हा। कळच? जोरे बेटा, जोरे, पाणी आणा जोरा, जोरे बेटा, जोरे। हा। लामदा रे बाबाजी, लामदा नानी, लामदा रे। ए लामदा रे वाली, लामदा रे। ए छोरा। जोरा, जोरे बेटा, जोरे। लामदा रे वाली, लामदा नानी, लामदा रे। ए लामदा रे वाली, लामदा रे। कच मत मार, मत बंद कर दूचू। हा। हा। फिरू? हा। जोरे बेटा जोरे, पाणी आणा जोरे। जोरे बेटा जोरे। ए लामदा रे वावाडी। लामदा नांदी, लामदा रे। ए लामदा रे वावाडी, लामदा नांदेरा। तमारे एवढी बदाड कर। चालो, मोहन महाराज। खडे परेर। काई कच? माणिक महाराज, माणिक महाराज। वदाड का जा, वदाड का जाव ना। वा। तम काई कोचो? दैवार, दैवार। दैवार, दैवार। हा। वरलाय। वा। वा रे वा, भजन। हा। मले जाऊन गेरी दिले ब। हा। जे म फुफी केला गो, रामेर सीता फुफी। जे टाइमेन अजब राजार कानी जे अजब राजा, अजब राजान अवलाद कोनी र भ्याव। काई रे? अवलाद कोनी र, अवलाद कोनी र करत नाही। भगवान उदे थेट उतरो तो भगवान वर वाचता। दशरथ राजा, वर नाम दशरथ राजा नाम का छ? 10 जमीने माईती 10 रथ निकळे, 10 रथ। कतरा निकळे? 10 रथ निकळे करतानी वर नाम दशरथ राजा। एवढी जर ते काही बी जमीने माईती, धरती माईती, सीता उयो माईती। करतानी दशरथ राजार भेंच वीणा वाळी माऊली। जय सेवालाल, जय सेवालाल।